जय हो। वाह क्या बात है, वाह सगृदेव वाह। नवरात्र के पावन महीना चलता, एगो भक्त माई के अपना घरे बुलावल चाहता और कैसे कहता है माई, और लेके हथवा कटारी के सिर के सवारी होले के हथवा कटारी के सिर के सवारी अपने रूपवा के दर्शन करा जाए तू हो मैया आ जाए तू आ जाए तू आ जाए तू हो मैया आ जाए तू आ जाए तू आ जाए तू हो लेके हथवा कटारी के सिर के सवारी लेके हथवा कटारी के सिर के सवारी अपने रूपवा के दर्शन करा जाए तू हो मैया आ जाए तू आ जाए तू आ जाए तू हो मैया आ जाए तू आ जाए तू आ जाए तू हो मैया आ जाए तू आ जाए तू आ जाए तू हो। और भक्त कहता है माई तनिको न पैबू अपने सेवा में तू कमी पूरी सोहारी बाबा नौले हमर मम्मी तनिको न पैबू अपने सेवा में तू कमी पूरी सोहारी बाबा नौले हमर मम्मी। भैया लइकवा माई से कहता इतना श्रद्धा बा है माई अपना घरे बुलावल चाहत नहीं हमर माई तोहरा के पूरी सोहारी बनोले बिया आके भोग लगा जे तू कैसे कहता आके भोगवा लगा जा बहिना भैरो जी के आजा आके भोगवा लगा जा बहिना भैरो जी के आजा अतना देरी काहे हो अतना देरी काहे आके बतला जाई तू हो मैया आ जाई तू आ जाई तू आ जाई तू हो मैया आ जाई तू आ जाई तू आ जाई तू हो मैया आ जाई तू आ जाई तू आ जाई तू हो। और भक्त कहता है माई जब सृष्टि के हानि होला तब रउआ आ जाने एगो भक्त बुलावता तो नहीं खियावे आपसे निहोरा बा हे माई आ जाती कैसे जब जब होला यहाँ धर्म के हानि तब तब ले लू अवतार तू भवानी जब जब होला यहाँ धर्म के हानि तब तब ले लू अवतार तू भवानी भ्रष्टाचार के मिटा जा बहिना भैरो जी के आजा भ्रष्टाचार के मिटा जा बहिना भैरो जी के आजा अतना देरी काहे हो अतना देरी काहे आके
के समझा जई तू हो मैया आ जई तू आ जई तू आ जई तू हो मैया आ जई तू आ जई तू आ जई तू हो मैया आ जई तू आ जई तू आ जई तू हो लेके हथवा कटारी ककिसर के सवारी लेके हथवा कटारी ककिसर के सवारी अपने रूपवा के दर्शन करा जई तू हो मैया आ जई तू आ जई तू आ जई तू हो मैया आ जई तू आ जई तू आ जई तू हो मैया आ जई तू आ जई तू आ जई तू हो मैया आ जई तू आ जई तू आ जई तू हो मैया आ जई तू आ जई तू आ जई तू हो। बोल सच्चे दरबार की।